सभे मगहिया भाई बहिन के भुलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। मुख्यमंत्री नीतीश कुमार कहलका कि बीपीएससी प्रश्न पत्र लीक मामला पर कार्रवाई कैल जायत। 15 मई के होवे वाला सीडीपीओ परीक्षा लेल सावधानी बरतल जा रहल हे। भारत के गृह मंत्री अमित शाह कहलका कि अगिला जनगणना ई मोड में करावल जायत। राजद्रोह कानून पर पुनर्विचार लेल केंद्र तैयार हो गेलक हे। चक्रवाती तूफान आसानी के लेके आपदा प्रबंधक प्रभावित जिला के कैलक हे अलर्ट। नागपुर में 54 गो डेटोनेटर से भरल बैग बरामद कैल गेल हे। पंजाब के मोहाली में इंटेलिजेंस ब्यूरो पर रॉकेट लॉन्चर से कैल गेल हे हमला। भारी विरोध के बाद शाहीन बाग से लौटल बुलडोजर। दाऊद के गुर्गा पर एनआईए कैलक छापेमारी। रूस यूक्रेन के बीच लड़ाई के आज 76वां दिन है। रूस हमला करे से बाज न आ रहा है। श्रीलंका में प्रधानमंत्री के साथे कैकन मंत्री के घर फूंक देवल गेल। श्रीलंकाई प्रधानमंत्री महिंद्रा राजपक्षे देलन इस्तीफा और देश छोड़ के भाग भी गलन है। पोलैंड में रूसी राजदूत सरगाई आंद्रेव पर लाल रंग के पेंट फेंक के रूस यूक्रेन लड़ाई के विरोध कैल गेल है। गया नगर आयुक्त अभिलाषा सिंह खुद सफाई के जायजा लेवे लेल सड़क पर उतरलन। शेरघाटी के तेतरिया गांव में तिलक समारोह में खाए के बाद 100 से बेसी लोग बीमार हो गलन। पंत नगर में एगो किराया के घर में फंदा से लटकल मिलल निलंबित सरकारी कर्मचारी उदय शंकर प्रसाद। फतेहपुर में एगो आदिवासी महिला के साथे दुष्कर्म कैल गेल, 2 आरोपी के पकड़ल गेल। और अब कुछ खेल के समाचार। बुमराह के 5 विकेट लेवे के बादो Kolkata Knight Riders Mumbai Indian के 52 रन से हरा दिलक। आईपीएल में आज प्ले ऑफ में जगह पक्का करे लेल भिड़तन गुजरात टाइटंस और लखनऊ सुपर जॉइंट्स। थॉमस और उबेर कप में नॉकआउट में भारत जगह बना लेलक। जूनियर एशिया कप में भारतीय तीरंदाज 2 स्वर्ण के साथे 6 गो पदक पक्का कर लेलक। जहां तक मौसम के सवाल है, मौसम विभाग सूचना दिलका है कि मौसम के मिजाज आज या कल बिगड़ सका है। 11 और 12 के बरस सका है पानी। गर्मी है, गर्मी से बचथिन। कोरोना भी धीरे धीरे गोड़ पसार रहा है दिल्ली के आसपास। कोरोना से बचे ले मुंह होना पर मास्क लगाते। चली चली एक बार फिर से अपने सभे के भुलेटन काका के राम राम।